नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मारन प्रयोग कैसे करथे ते ओकर विधि बतावत हूँ। ओकर पहली विधि सुन। एक खैरा बोकरा, एक खैरा कुकरा, एक खप्पर, नौ ठा देसी अंडा, 21 नींबू, सात बंगला पान, सात सुपारी, सात हरदी, लौंग, लैची, बंदन, चूड़ी पाठ, 16 सिंगार, तीन कलर के झंडा, लाल, सादा, करिया, बकरा के कलेजा, दू नरियर अउ पाँच खुनी जायफल अउ दुश्मन के डेड़ी पाँव के धुर्रा, शमशान के माटी, शमशान के चिता, चिता के मतलब राख, कारी पीरी चावल, अगरबत्ती, गूगल, लोबान, सेंट, पाँच ठा सूजी, शमशान घाट के कपड़ा, अतना सामान लगही। खप्पर म हवन करे लगही। सबसे पहले गांव के देवी ला मनाए लगही। जब तक देवी नहीं मनाबे, तब तक तय ह मार नहीं सकत कोई आदमी ला। त सबसे पहले देवी ला मनाना है। एक नींबू, एक अंडा अउ एक नरियर गांव के महामाया ल दे दे। ओकर बाद तोर घर के देवी ल पांच प्रकार के मिठाई दे दे। अउ दुश्मन घर के ओकर कुल देवी ल एक अंडा, एक नरियर, दू नींबू अउ कलेजा दुश्मन के ओकर कुल देवी ल दे लगही। अउ गांव के क्षेत्रपाल ला दू दू नींबू दे दे। अउ शमशान काली ला कलेजा अउ एक नींबू एला दे दे। जब तक तै दुश्मन के घर के ओकर कुल देवी ल मनाबे नहीं, तब तक तै ह कोई आदमी ल मार नहीं सकत। घर के कुल देवी ल मनाबे, गांव के महामाया ल मनाबे, गांव के क्षेत्रपाल ल मनाबे, सातों बहनिया ल मनाबे, गांव के बैगिन बैगा ल मनाबे, ठाकुर देवता ल मनाबे, तब ककरो घर ए मंतर भेज के दुश्मन ल मार सकथस। खप्पर म हवन करत करत शमशान के माटी, शमशान के राख अउ दुश्मन के डेड़ी पाँव के धुर्रा, वो तीनों मिला के पुतला बना ले। वो तीनों मिला के पुतला बना ले। पुतला म तीन ठा सूजी मंतर पढ़ के गाड़ दे। ओकर बाद खैरा बोकरा ल दुश्मन के नाम से चौर चबा, चौर चाबिच त ओकर घेंच ल काट के खप्पर म डार दे। त ओती ल कलकलावत आही, एती मारे बर बोकरा ल दे देत, अउ ओती लहुट के आही, त ओ खैरा कुकरा ल दे दे, तब शांत होही। अउ ते खैरा कुकरा नइ देबे, ते करइया रहिबे, तेकर घर के एक झन मरही। सोच समझ के करहा। अब ओकर मंतर ला मैं बतात हूँ। कलकल कलकल काली करे, कच्चा मांस के भोजन करे, राजा ओतके बेटी बन के कौरव दल के नाश करे, छाती फोड़ कलेजा खाबे, सिर फोल बेलगोदी खाबे, मार के आबे बोकरा दुहूँ, लौट के आबे कुकरा दुहूँ, रक्ती पी के खप्पर म जीव धर के भाग जाबे, मोर मारे मोर गुरु के मारे, कौरू नगर के बैगिन बैगा के मारे, मोर मारे से चटपट होय नाश। दोस्तों, ये मंतर हे। अपन रिक्स म करहा, जेला करना हे ते अपन रिक्स म करहा। जय माँ काली।